बैठल ही लगावे हैं हटे गाय के भैंस के डलेबे नहीं कैले चारा है खाली गारे के हाल जाने लन खाली गार के फेन फर दी खइबे नहीं करी घास से आ फेन फर दी देखो गारा तनी खाली घास डलबे ना करी हन जा आ खाली घास से डलबे ना करी ना खाली अइहा तो सोचे कि मार धके ओकर चिचोर के गार दी त मार धेन भर दी ऐसा ही हो जाई खा खा तू खा खा खियाई तब ना दूध दीही खियाई खा ला सब है दही जमावे के बाद बचाना खोल दी बच्चा खोल दे बच्चा खोल दी जा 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 पीला जा पीला जा केतना दोबारा आयल जाता स्वामी दूध गार घोला तलम